हाँ, अथर्वण नाम के वेद, हाँ, वो 6 महीना के आगे, 6 महीना के पीछे के बात ल बता देथे। हाँ, जेला कथे अथर्वण। जय। कोई वेद नहीं निकली। हाँ। नर नाम मानव। हाँ। वो मन अपन अपन आयुर्वेद बनाए, यजुर नाम के तो दस्तखत कर दिस आयुर्वेदिक। हाँ। ऋक् नाम के यंत्र मंत्र तंत्र के जितना ज्ञान बनाई, वो हा ऋक् नाम के वेद हर नीचे दस्तखत कर दिस। हाँ। श्याम नाम के हवा ज्ञान। आज 6 महीना बता देथे, जेला कथे अथर्वण। जय। इसी प्रकार लेकर के जितना बना करके तैयार किया, हाँ। है ना? तो सतनाम वाले सुगनियन कहा, हाँ। निरंजन के पत्नी, ये तीनों सुपुत्र ना, हाँ। जब बड़े हो गए, अच्छा। ओला तैं नेवा के ले आबे। हाँ। अउ बड़े सियाना होवय तो। हाँ। है ना? अच्छा। ऐसे ही सोचे कि भाई मैं जाऊं तो जाऊं काबर? हाँ। तैं मोला ले, मैं ओला छोड़ करके आ गे, अब मोला लेवाए के कोई जरूरत नहीं। हाँ। ये आगे फिर जा करके वहाँ अपन तीनों लेकर के सुपुत्र लेवाने की, ये आगे जाने के लिए तैयार होती है। एक बार बोलो सतनाम पुरुष की जय। माता संगी अपने बेटा को लेवाने के लिए मार्ग जाने के लिए तैयार होती है। हाँ। लाइव वीडियो चलत हे भाई, फेसबुक में, इंस्टाग्राम में। माता संगी अब ला करके काग का रूप बना करके जाए बर तैयार है। हाँ। कहाँ हमेशा दिखत रही? चारा ये रूप अब माता बना, चारा ये रूप माता बना, चारा ये रूप अब माता बना, चारा ये रूप माता बना, माता बना, माता बना, माता बना हो, माता बना, माता बना, माता बना, माता बना हो, माता बना, अपना लाला लाला बना लाला, अपना बेटा लाले, अपना लाला लाले वामन जावा, अपना बेटा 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 लाले वामन जावा। माता संगी, हाँ, तो का करू? का के? भारत जाय रूपा बाबा माता बना। आय भारत रूपा माता बना। ए भारत रूपा बाबा माता बना। आय भारत रूपा बाबा माता बना। ए माता बनावा हो, माता बनावा। आय माता बनावा हो, माता बनावा। माता बनावा हो, माता साइड में हटा के बनावा। आय माता माताष्टमी, आओ। हाँ, चुन्नीलाल काकड़े तरफ से श्री नरियर सदग्रंथ के दान दिए, बोलो सतनाम पुरुष की जय, परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। माताष्टमी वहाँ पहुँच गए और जाए बाद आवाज देथे, ब्रह्मा, ब्रह्मा, ब्रह्मा। हाँ। चल, मैं तोर माता आय बेटा, तोला लेवाए बर। हाँ। ब्रह्मा कथे, भाई, आज अतका दिन हमन यहाँ पड़े हन, माता, माता, किसी कोन माता या? अउ ब्रह्मा कथे, नहीं माता, नहीं पिता, हम उपजे आपी आपा, नहीं माता, नहीं पिता, हम उपजे आपे आप। हम तो ये तीन झन, यहाँ कोई नहीं है, कोन माता हमला याद नहीं है? माता, माता बोलथे। आज ब्रह्मा कथे, देखत तो ये कोन माता है? अउ जब निकल के से देखिस ना, हाँ, भाग्य रूप में रहा। अउ ब्रह्मा कथे, माता के रूप। आज कहिस कि ये रूप नहीं है माता के। अउ ये माता, माता के बोलत हे। हाँ। ब्रह्मा कथे, ले जा। ये माता कोनो है, माता के रूप ये नो है, है ना? हाँ। जा, जा, ये माता नो है, जा। आज अष्टमी के नया सोचे हो, नहीं जाए बेटा, फिर ऊपर आ गए। हाँ। अब आके शिव गुफा में बैठ करके, हाँ, अष्टमी बदल के जाती है। जय हो। एक बार बोलो सतनाम पुरुष की। कोई ज्वाइन नहीं करे हैं, कोई ज्वाइन नहीं करे हैं। काली रूप अब माता बनावा। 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 माता बनावा हो, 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 माता बनावा। अपन पुत्र ले पावन गावन। लाइट चला। अपन पुत्र ले पावन गावन। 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 सतनाम पुरुष की जय। अष्टंगी कथे, बेटा देख, देख, अब मैं तोर माता आगे। हाँ। देखिस तो काली के रूप करिया करिया कोइला बराबर रहा। आओ। धाबल ले बनत। लेकिन यही माता है। हाँ। करिया करिया एकदम विकराल रूप है हमार। यूट्यूब चालू कर ना। अरे माता के रूप में वैसे नहीं रहे। आओ। ये माता, माता में भी चिल्लाथे, कौन सी माता है? अच्छा। नो है हमार माता। आओ। ब्रह्मा कथे, तैं जाओ। अरे तैं कौन से माता जेन काला काला करिया के रूप धर के धारण है तो वापस चले जा। हाँ। गुरु जी की। अष्टंगी कथे हो, ये नहीं जाए, ऐसे नहीं। हाँ। आगे, आगे। माता अष्टंगी तो देवी के रूप बना के लेकर देखी तो देखी 16 श्रृंगार एकदम प्रकाश होती। हाँ। ब्रह्मा कथे मोहार, ये तो 16 श्रृंगार कसे है? हाँ। अब माता के रूप ऐसा नहीं रहा है। हाँ। जाना। अष्टंगी सोचे ब्रह्मा बेटा बहुत कोई जिद्दी नहीं जाए। हाँ। अब माता अष्टंगी अब सती रूप में बांध करके जाने के लिए तैयार है। चला, ये बाबू सतनाम सत की जय। देखा था। सतिया रोपा अब मत बनावा। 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 मत बनावा हो, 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 मत बनावा। अपन पुत्र लेवा जावा। अपन पुत्र लेवा जावा। अपन पुत्र लेवा जावा। अपन पुत्र लेवा जावा। अरे लाइव है। एक सुघर गा। आप देखे बेटा देख ले कि अब सही कोन माता है होगा। जब देखिस ब्रह्मा कथे, अब देख लो भाई एक बार। हाँ। देखिस तो सती रूप में रहा। अब ब्रह्मा कथे के अष्टंगी कथे, बेटा, चल मैं तोर माता सही में मिलाना है तो। ब्रह्मा कथे, माता, अइसने कहत कहत कतको झन आइन, कतको झन चले गिन। हाँ। अब आज अतका दिन हमन सागर म परे हन, आज ओती कोई माता हे ना, कोई पिता आवत हे, आज तैं माता हे आवत हे, लेवाय ला। हाँ। आज होशियार हो गए, बुद्धिमान हो गए, का? हाँ। आज छोटे रूप में रहेन त तैं कोई माता पिता के नहीं चिन्हत रहे। हाँ। मोबाइल बड़ खबर कर देखे करन हो का? माता अष्टंगी कथे, बेटा, मैं सही तोर माता हूँ। अच्छा। अच्छा। हाँ। मैं तो कनेक्ट कर देते लइका ह। नीचे पोर्शन में से तो ऐसे कर। इसी प्रकार लेकर के वहाँ माता अष्टंगी कथे, बेटा, चलो। हाँ। है ना? अच्छा। वहाँ जो सामान है, हाँ। तेला लाए के टाइम हो गई। अच्छा। अब ले आबो लेवा के। हाँ। माता अष्टंगी, ब्रह्मा, चलो, तीनों नाल में फंसे रहे। हाँ। अष्टंगी तीनों नाल ला वहीं पर काट दी। हाँ। काटने के बाद ब्रह्मा, विष्णु, शंकर तीनों आने लगे। अच्छा। काय बेटा, अच्छी समुद्र में जो सामान है उसको लाना है। हाँ। और समय हो चुकी है। अच्छा। तो ठीक है माता, चलो जाए और जो समुद्र में सामान है ओला लिए, है ना? हाँ। जा करके समुद्र में सामान है, वो सामान ला वहाँ रहा। वो तो जान नहीं देते। ऐसे खोजे तीनों झन। लाइव चला, पूरा लाइव। झुक के जा, झुक के। है ना? लाइव चला। जब ब्रह्मा विष्णु से खोजे ना तो कुछ नहीं। हाँ। देखिए माता तो कुछ नहीं है, कहाँ ले आए थे जब भगवान के? हाँ। ये सागर में तो कुछ नहीं। हाँ। हाँ बेटा, कहिस कि नहीं, तुमन अपन माता पिता के पूजा करे हो? हाँ। कोई देवता के तुम पूजा करे हो? हाँ। कथे माता, यहाँ कौन देवता है, कौन माता है? तो माता ये झन है। हाँ। और यह कौन देवता है? हाँ। जेकर हम पूजा करबो? हाँ। कथे बेटा, ये तोड़ ले। हाँ। अउ बड़े भाई तेकर पूजा मना लगा। हाँ। ता जब सामान ला खोजहूँ तब मिलही, नहीं तो नहीं मिले। अच्छा। माता अष्टंगी। हाँ। लेकिन कि वहाँ कहाँ के माता, कहाँ ये देख बइठे हे तोर भाई। हाँ। जेला कहे आदि गणपति कहे ना। हाँ। वो इखर से बड़े। अच्छा। जे माता अष्टमी हा अब सब्सक्राइब बढ़ा दे भाई, 20 कर दे अभी। एक पुत्र, तीन पुत्री बनावा, आदि गणपति नाम धरा के शक्ति से उपचार करके बीज के परीक्षण ली। हाँ। ए ना, लूट लूट के करत हे। अच्छा। अब वो यूं ही तीनों ला, तीन झन ला, चेतनी भाई, हाँ। यही मतलब तीनों झन ला बंटवारा दी। हाँ। एक बार वो सतराम प्रसाद जी जब ओकर पूजा करिन ना, हाँ। जब ऐसे खोजिन, हैं? त एक ठिक पिटारी पाइन, पिटारी। आओ। ऐसे तीनों भाई सेट करे लाइन, पूरा सेट करत हे। हाँ। वो कहे, "मोरे, मोरे।" अच्छा। अष्टंगी कथे, "बेटा, एला छोड़व।" हाँ। ये झगड़ा मत हो, काम के लायक के ला के रख दो। हाँ। एखर ना लेके झगड़ा मत करो, एला ला के रख दो। हाँ। फ्लेवर हो गया मोर। जब ओमा खोजिन तो तीनों ला, तीनों झन वो सामान ला पिटारी ला। हाँ। देख तो माता का एक पिटारी। हाँ। फिर ऐसे खोजिन, तो एक ठिक बेद। हाँ। बेद ला, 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 रख, रख, रख। हाँ। हाँ। ऐसे खोजते गिन ते ये वस्तु मन मिलती गिन। अच्छा। है? हाँ। जब खोजत गिन ना, मिलत गिस सामान हा। हाँ। ब्रह्मा कथे, "माता, एला खोल के दे, का चीज हे?" हाँ। बेटा, खोले चीज नो हे, रहन दा। हाँ। ये बाद में काम हे। घुमा, जल्दी घुमा, जल्दी इसमें घुमा, हाँ। अब ब्रह्मा वो बेद ल अइसे पागे। अच्छा। अब ब्रह्मा बेद ल जब पाइस, तइसे पलट पलट के ओला पढ़े शुरू कर दिस। अब वो बेद में लिखाय रहय, निर्गुण नाम निरंजन राई, अब तीनों लोक मा फिरे दोहाई। ब्रह्मा कथे निर्गुण, हाँ, निर्गुण नाम निरंजन राई, अउ तीनों लोक मा फिरे दोहाई। अच्छा। है? हाँ। पब्लिक ला ओतका नहीं दिखाए। ब्रह्मा से पढ़ते जाए, सब निकलते जाए। आओ। कहा, फिर एक पुरुष के दस्तक है। निरंजन सोचे, कौन से शिव पुरुष हे? हाँ। जेकर घर हा आकाश में हे। शिव लेवल होइस का? ब्रह्मा कथे नहीं, एमा शंका वाले बात हे। अतके पन अच्छा दिखत। निर्गुण नाम निरंजन राय और राजा। हाँ। हाँ। कहा ये कोई राजा? हाँ। कथे नहीं, वो कोन राजा हे? हाँ। ब्रह्मा कथे माता, ये कोन राजा हे वो? हाँ। कथे बेटा, अरे वेद के काम ताय, कोई लिख देथे गा। हाँ। लेकिन कोई संत महात्मा मन के निर्गुण नाम निरंजन राई, तीनों लोक मा फिरे दोहाई। हाँ। लेकिन तीन लोक के राजा। हाँ। ब्रह्मा कथे नहीं माता, अउ कोई राजा हवय ते बता हमला। हाँ। बेटा, यह कोई नहीं। माता का पिता का, हम ही माता, हम ही पिता। अब मोर सिवाय यहाँ कोई नहीं बेटा, तीन दू के सिवाय, तीन के सिवाय, तुम्हारे सिवाय। हाँ। ब्रह्मा कथे माता, यहाँ ये पुरुष के दस्तक लिखे हे, जेकर सिर हा आकाश में हे, धड़ हा पाताल में हे, नीच लोक में हे, अब पैर हा नीचे भी। हाँ। लेकिन ये कौन पुरुष हे? हाँ। तेला बताओ। कथे नहीं बेटा, कुछ नहीं। हाँ। एकर प्रति मत जाओ। नहीं माता, जब तक तैं नहीं बताबे, तब तक बात नहीं बने। है ना? माता संगी सोचथे, अच्छा नहीं दिखेगा। मोला बोले हे, पति देव हा मत बताबे के, अगर पति देव के बात ला मान ले हंव। अगर ओकर बात ला मान ले हंव, अगर मैं बतावत हंव तो मोर पतिव्रता समाप्त हो जाए। हाँ। इसलिए कि मोला बताना अच्छा बात नहीं। हाँ। कहिथे कि भाई मैं नहीं बताऊं एला, भले अगर बतावत हंव मोर पतिव्रता के नाश से समाप्त हो जाए। हाँ। मैं नहीं बताऊं। हाँ। ब्रह्मा कहिथे तैं नहीं बता तो मत बता माता, है ना? हाँ। हम जब तक पता नहीं लगाबो, हाँ। तब तक हम नहीं देखें। लाइक मिल गया, दू झन, एक लाइक मैं ठोक दें। ब्रह्मा जी लेकर के वहां कहा कि भाई पता लगाओ, एक राजा है जेकर का अर्धांगिनी है। और राजा के दस्तखत हे, मतलब ये हमारे पिताजी हवे, साबित हो गए। हाँ। माता हा झूठ बोलत हे हमार से। हाँ। और झूठ बोल करके सब बात को छिपावत हे। हाँ। नहीं, हाँ। है ना? हाँ। एक बार वो सतनाम पुरुष की जय। कोई भी लड़के भाग जाए, अच्छा, बढ़िया। हिमाल जान पीछू ले। पहिली चरण ला धोवन दे मोला, तार लेते बाबा मैं अपन चोला।